अल्लाह खुशबंद सरदार खान गैबी खान के मेहरबानी करे असां के पानी पियारियो थी मिठो न ते किन्ना ढगा मोवल जिए पानी पियूं पिया तिए बीमार बचड़ा थियन पिया। सो हे सरदार खान जूं भलायूं इन मौला मदद हुंदस जो मेहरबानी करे असां के मिठो पानी पियारियो थी। पानी किंजे तरफ आयो अटेलो भाई पानी नवाब सवार खान का नवाब साहब ने पानी मोकलियो गरीब है किनो पानी कंजरा पानी को साने पानी तो भरेगा तेरो मोकरा नवाब सरदार नवाब ने मेहरबानी समझाने में साफ संभाल ले साहब ने मेहरबानी सरी बोर मुताज ने नवाब साहब जी तरफ जो टेलो आया पानी लाए उन्हें तमाशा पोपड़ी सब का पहिरीं त फत भाई अवां जी वॾी महिरबानी जो अभी दुखी वक्त में गरीब माण्हुनि जी मदद कयो पियो ऐं हर जगह ते पहुचो पिया। ये सोशल मीडिया ते हिकिड़ियूं पोस्टूं वायरल थी हुयूं। अॼु चाचो अब्दुल सत्तार चांडियो जे तावन सां नवाब सरदार खान चांडियो पारां ये असांखे पाणी मिठे पाणी जो सो टैंकर फ्राहम कयो वियो आहे जेको रोज़ जे बुनियादनि ते हितां जा जेके काछे जा पर हिते यूनियन काउंसिल फरीदाबाद हिकु वाहिद शहर बचो आहे जैसा इतने ॿियनि काफ़ी तालुकनि जा माण्हू बि हिते जेके बिलोंग कनि पिया उहे बि हिते मौजूदु आहिनि छो जो हिते ॿी जॻह न हुजण जे करे मजबूरनि हिते वेठल आहिनि। उन्हनि सभिनी खे अॼु मिठो पाणी फराहम थियो आहे। असीं हितां जा जेके बि काछे वासी आहियूं या जेके बि हितां जा इलाइक़े वासी आहियूं असीं तमामु निहायत नवाब सरदार खान चांडियो जा शुक्रगुज़ार आहियूं ऐं चाचो अब्दुल सत्तार जूं महिरबानियूं आहिनि जेको हर वक़्तु हर घड़ी हिते बरसाति हुजे हिते नयूं हुजनि हिते तकलीफ़ हुजे वो हिते ॾुख में हिते असां वटि पहुतो आहे ऐं हर वक़्तु असांजी मदद कई आहे। असीं वरी बि उमेद कयूं था हिते काफ़ी माण्हू अञा जेके बग़ैर घरनि जे वेठा आहिनि। असीं नवाब सरदार खान चांडियो खे गुज़ारिश कंदासीं चाचो अब्दुल सत्तार चांडियो गुज़ारिश कंदासीं त जेको थी सघे हितां जे माण्हुनि जे लाइ वधीक उपाउ वठनि त जीअं माण्हुनि जा घर या अजा जेके थी सघनि त बाक़ी ज़िंदगी जेका आहे सा उहा सुठी बसर करे सघनि। वॾी महिरबानी। बाबा ये किंजे तरफा तव्हां टेलो आयो पाणी आयो आहे गेबी नवाब सरदार खान चांडियो तरफा चाचू अब्दुल सत्तार चांडियो साहब के चई बाबा वनी उनके पानी पहुंचा छो जो इतने असांखे तमाम पानी ज़्यादा तकलीफ़ हुई जैमें किन किचरो अलाए छा जो पानी में पयो आहे या तो भोतार जी असां माना लख एहसान करम नवाज़ी आहे भोतार जी चाचू अब्दुल सत्तार जी जै असां तावन करे माना हिते पानी पहुचायो आहे ऐं हुकूमत जो त अल्लाह जी महिरबानी हींअर